नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स भी जरूर करने। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइजेस, जेह्ड़े बंडर सीमेंट दे C&F ने कठुआ च। खबर दे कन्नै कन्नै जेह्ड़ी ऐड चला दी ऐ, ओह्दे बिच उं'दा मोबाइल नंबर ते नांऽ बी लिखे दा ऐ। कंटैक्ट करो सीमेंट अच्छा मकान बनाने आस्तै। प्रोग्राम गी अग्गें बधाने आं। गर्मियें दे दिन ने, इसलै बुरा हाल होआ दा ते हालत एह् होई दी ऐ कि लोकें दा बाहर निकलना मुश्कल होई गेदा, खास करियै स्कूल दे बच्चें दा। ते बच्चे बड़े ज्यादा परेशान। ओह् चांह्दे न कि स्कूल दी टाइमिंग बी चेंज ऐ। ओह् अज्ज टाइमिंग चेंज करने दा आर्डर बी जेह्ड़ी कनेक्ट होर न मंत्री, उ'नें कड्ढी ओड़ेआ, लेकिन लोक चांह्दे न कि छुट्टियां पेई जान, क्योंकि एह् जेह्ड़ा जिसलै चला दा ना, कोई 15-20 दिन जेह्ड़े बड़ी ज्यादा गर्मी पवा दी ऐ ते बच्चें दा बाहर निकलना मुश्कल ऐ। अज्ज असें एह्दे पर इक रिपोर्ट बी कीती ऐ, ओह्दे च इक वीडियो तुस दिक्खो कि बच्चें दी किन्नी बुरी हालत ऐ ते बच्चे केह् आखा दे। कभी हमें चक्कर भी आ जाते हैं स्कूल में। तू जाना नहीं जाना? हाँ, नहीं जाना। छुट्टी पड़नी चाहिए? हाँ। इस टाइम पे इतनी गर्मी होती है, सुबह की जो असेंबली होती है उसमें भी चक्कर आ जाते हैं। So wet it down, get your money up. I put money down. Same to us. We dealing with things you ain't seen before. We feeling the cement जीतेगा, फर्क नजर आएगा। वंडर सीमेंट, फर्क नजर आएगा। Plenty happens in this bitch, I'm out. Wonder cement use करो, फर्क नजर आएगा। ओह्दे बाद च दूआ प्रोग्राम जेह्ड़ा वीडियो साढ़े कोल आए दा, प्रोग्राम गी अग्गें होर लेई चलने आं। एह् वीडियो भेजे दा सानूं ज्यौड़ियां तों संसार चंद शर्मा होरें। ओह् लिखा दे न, ग्रां रजवाल, वार्ड नंबर 7 ज्यौड़ियां, बिजली दी इन्नी लो वोल्टेज ऐ कि लोकें दे पक्खे बी निं चला दे ते लोक परेशान न ते मीटरें दे बिल जेह्ड़े न ओह् शैल आवा दे। बिल पूरा बिजली दा आना, मीटर दौड़ा दे, लेकिन वोल्टेज बड़ी लो ऐ। ओह्दे कन्नै लोकें दी बड़ी ज्यादा प्रॉब्लम आ दी ऐ। घर च बैठना मुश्कल होई गेदा ऐ, रातीं सौना मुश्कल होई गेदा। ओह् आखा दे कि इन्नी लो वोल्टेज ऐ कि पक्खे पुक्खे बी जेह्ड़े इ'यां गड़ूं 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 होंदा, चलदा निं ऐ पूरा। ते ओह् कन्नै ओह् आखा दे न कि इक ट्रांसफार्मर नमां इत्थै अगर लाया जा जेह्दे च लोड होए, एह् जेह्ड़ा लग्गे दा ऐ एह्दे पर इन्ना ज्यादा लोड नेईं ऐ लै दा, ते ट्रांसफार्मर ते जां तारां बी चेंज कीतियां जान और प्रॉपर वोल्टेज आवै, ताकि लोकें गी उत्थै सुखा दा साह् लैने पवै। इसलै जेह्ड़ी गर्मी, खास करियै बार्डर इलाके च, ग्रामीण इलाके च बहुत ज्यादा गर्मी पवा दी ऐ। शैह्रा च बी ऐ, लेकिन ग्राएं दे बिच दपैह्री बड़ी ज्यादा धुप्प जिसलै पौंदी ऐ ते बड़ा ज्यादा बुरा हाल होई जंदा, ते लाइट अगर नेईं होए ते उसलै मुश्कल होई जंदा। ते उ'नें अपील कीती दी ऐ कि MLA Akhnoor दे मोहन लाल होर जेह्ड़े न, एह् इक बारी ज्यौड़ियें दे इं'दे लोकें दी गुहार सुन लैन ते इक बारी ट्रांसफार्मर उत्थै इक नमां लोआन ते वोल्टेज दी स्हेई उत्थै आवै, उस तारां अगर प्रॉब्लम कोई ते ओह् बी ठीक करान। प्रॉब्लम ऐ इत्थै 40, मतलब 40 दी आवा दी ऐ। एह् ना पक्खा चलदा, ना कोई चीज चली दी नेईं ऐ बिल्कुल ही, पक्खा बी निं चलदा। 40 पॉइंट। हां, 40 पॉइंट बिजली ऐ, चैक करी लैओ ते बिजली बड़ी घट्ट ऐ। ते एह्दा जल्दी तो जल्दी जेह्ड़ा मसला हल कीता जा। ते बिल्कुल पक्खा बी निं चलदा कोई। इक म्हीने दे अंदर अंदर ना जेह्ड़ा एह् मसला, मसला। हां जी? मसला। हां, मसला हल कीता जा। अग्गें बाजरे रड़ी जाने, फिर आखना बाजरे रड़ी गे न, फसल रड़ी गेई, एल्लै जमीन खाल्ली ऐ। जमीन खाल्ली। एल्लै खेत केह् मसला हल? ते कोई मसला साढ़ा जेह्ड़ा एह् हल होना चाहिदा। है निं, पक्खे बी निं चलदे बिजली कन्नै, ते कोई पक्खा निं चलदा, कोई कुछ निं चलदा, बिजली बड़ी। सरकार दे अग्गें सरकार दे अग्गें एही अपील ऐ, रिक्वेस्ट ऐ। चैनल आह्लें अग्गें बी एही अपील ऐ कि साढ़ा मसला जेह्ड़ा हल कराओ जल्दी तो जल्दी। और बत्ती दा बिल जेह्ड़ा ऐ जो बत्ती दा बिल जेह्ड़ा पूरा आवा दा ऐ। ते बत्ती है निं। बत्ती पूरी निं आवा दी। बत्ती नेईं ऐ ते बिल पूरा ऐ, बत्ती पूरी बिल पूरा ऐ। जां ते फिर बिल घट्ट औना चाहिदा। हां, बिल दा आवा दा जेह्ड़ा, बत्ती साढ़े पूरी देओ ना, बत्ती ते पूरी देओ। साढ़े ग्रां आह्ले दुखी न। सारा ग्रां जेह्ड़ा दुखी ऐ। रजवाल पिंड। ते रजवाल पिंड। एह् 7 नंबर वार्ड ऐ। 7 नंबर वार्ड च 7 नंबर वार्ड बिच बिजली नेईं ऐ। ट्रांसफार्मर जेह्ड़ा 2 किलोमीटर लग्गा, बड़ी दूर। ओह्दी बड़ी लैंथ लम्मी ऐ। और दो दो साढ़े ग्रां च निं ऐ। साढ़े ग्रां च साढ़े वार्ड च निं ऐ। साढ़े वार्ड च नेईं ऐ। ते बड़ी प्रॉब्लम ऐ बत्ती दी। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल होर एह् भेजे दा तरसेम शर्मा ते निखिल भगत। एह् लिखा दे न कि स्कूलें दे बिच जेह्ड़ा कम्म टीचरें दा ऐ, ओह् अदर डिपार्टमेंट च टीचर अटैच होए दे। आर्डर बी निकलेआ हा कि अटैचमेंटां कैंसल, अपने अपने पेरेंट्स जेह्ड़ी प्लेस ऐ उत्थै जाओ। अगर कुसै स्कूल च लग्गे दे न उत्थै जान, लेकिन मंत्रियें दे घरें लग्गे दे, मिनिस्टरें दे घरें लग्गे दे, कोई दूए डिपार्टमेंट च अटैच होए दे, कोई डिव काम, डीसी जां होर कोई दफ्तरें च अटैच होए दे, डायरैक्टर स्कूल एजुकेशन अटैच होए दे, ते स्कूलें बिच हैनी जाना। ते एह् टीचरें दे प्रति जेह्ड़ा लोक आखा दे न कि एह् आर्डर बी निं मन्ना दे सरकार दा जेह्ड़ा निकले दा, कि इं'दे पिच्छें है केह्ड़ी बैक ऐ भाई, कि टीचर अगर स्कूलें च पुजङन ते बच्चें गी पढ़ाङन ना, ते जे अटैचमैंट च गै बैठे रेह् ते फिर बच्चें दा केह् हाल होग? ओह्दे बाद च इक फोटो सानूं आए दे न, बिश्नाह तू अविनाश होरें भेजे दे न। चक्क हासला ग्रां बिश्नाह दे बिच, इत्थै ट्रांसफार्मर लग्गे दे न, इं'दी हालत दिक्खो तुस, फोटो दिक्खी सकदे ओ कि किन्नी बुरी हालत ऐ इं'दी। की आखा दे न कि 250 केवी दा ट्रांसफार्मर जेह्ड़ा ऐ, ओवरलोड होंदा जा दा हून, मतलब लोड चुक्का दा निं ऐ। इत्थै ट्रांसफार्मर बड्डा चाहिदा, रक्ख रखाव कोई निं ऐ, पुच्छने आह्ला जंदा कोई निं, घाऽ चढ़े दा डेढ़ डेढ़ जेह्ड़ा उप्पर मीटर घाऽ होई गेदा ते ट्रांसफार्मर दी हालत होई गेदी खराब। ते लोकें गी बड़ी ज्यादा परेशानी आवा दी ते बिल बिजली दे ते शैल आवा दे न। ते लोक परेशान न कि अगर बिल पूरे देने न ते बिजली ते प्रॉपर देओ। ते जे इ'यै हाल इत्थै रेहा कि जेह्ड़ा अंडर जेह्ड़ा ओह् ऐ, ओवर चला दा जेह्ड़ा, ट्रांसफार्मर न ओवरलोड होआ दे न ते लोकें गी बिजली गै निं थ्होआ दी। 2-2 मिंट बाद ते ओह् ट्रिप होई जंदा, फिर बंदे गी सद्दो जां आपूं कुंडी लाओ। ते एह् हालत जेह्ड़ा ग्राएं पिंडें च बड़ा, इ'यां पैह्लें दस्सी खबर संसार होरें उत्थूं भेजी दी, इ'यां गै अविनाश होरें चक्क हासला बिश्नाह तों भेजी दी। ते एमएलए राजीव भगत जी, थोह्ड़ा जेहा चक्कर मारो, चक्क हासला दिक्खो उत्थै केह् प्रॉब्लम ऐ। एह्दे जेह्ड़े ट्रांसफार्मर दे फोटो दिक्खा दे ते बहुत बुरी हालत ऐ। एह्दे कोला मौका अग्ग बी लग्गी फकोई जानी जिस स्हाबा दा चला दा कम्म। ओह्दे बाद च स्कूली बच्चें आह्ला तुसेंगी दस्सी ओड़ेआ कि जेह्ड़ी प्रॉब्लम ऐ ही ते बच्चे जिन्ने परेशान न गर्मी च। ओह्दे बाद च रजिंदर चिब, बोधराज, राजेंद्र शर्मा, जसवंत सिंह, एह् राजपुरा जेह्ड़ा परगवाल दे अग्गें ग्रां पेआ ऐ, उत्थूं दा उं'दे लोकें दी मांग ऐ कि परगवाल जेह्ड़ा आइलैंड पूरा पौंदा, 1 नंबर सूए अंदर चली जाओ जां जेओड़ियें दा इंद्री पतन टप्पियै आई जाओ, सजवाल, देवरा, एह् जेह्ड़े ग्रां न, पिंडी, राजपुरा, जमना बेला, गुड़ा मनासा, एह् पूरे पाकिस्तान दी रेंज च न। इत्थै जेल्लै शैलिंग होंदी ऐ ते बड़ा बुरा हाल होंदा। और इं'दी डिमांड ऐ कि सरकार इंटरनेशनल बार्डर दे परगवाल इलाके दे बिच ग्राएं पिंडें च थोह्ड़े बंकरें दी ज्यादा ओह् रक्खन तादाद, ताकि अगर शैलिंग कोला बचना होए ते लोक एह्दे च चली जान। बंकरें दी डिमांड हर जगह आवा दी ऐ, आरएसपुरा बी ऐ, सांबा, हीरानगर, रामगढ़, अरनिया, कानाचक्क, ओह्दे बाद पलां आह्ला, अखनूर, खौड़, हर जगह लोक आखा दे न कि बंकर जेह्ड़े मजबूत बंकर जेह्ड़े बनी जान। कानाचक्क बी ऐ, इक डिमांड आई दी कि उत्थै जेह्ड़े बने दे न ओह् कंप्लीट निं होए दे। ते बंकर अगर बनी जान ते शैलिंग कोला बचने आस्तै लोक बंकरें च जाइयै स्हारा लेई लैन ते जान बची जा। ते एह् मुद्दा इक उत्थूं दा ते कंसर्निंग एमएलए ते गौरमेंट गी दिक्खना चाहिदा। परगवाल आह्ले इलाके च मोहन लाल हुंदा गै इलाका पौंदा, जेह्ड़े अखनूर दे एमएलए न। पैह्लें खौड़ च होंदा हा परगवाल, अजकल अखनूर च ऐ। ते इक विजिट करियै ते इक एस्टीमेट बनाओ कि किन्ने बंकरें दी जरूरत ऐ इ'नें ग्राएं च, ते कम्युनिटी हाल जेह्ड़े बंकर न ओह् बनाए जान। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल आए दा, एह् ऐ कुलदीप शर्मा होर ते कन्नै सुरेश शर्मा, भारतीय जनता पार्टी दे बक्खी दा उ'नें भेजे दा ऐ। खौड़ दे खड़ा इलाके दे बिच अज्ज तिरंगा यात्रा कड्ढी गेई। ऑपरेशन संदूर दी कामयाबी दे बाद च जगह जगह पर भारतीय जनता पार्टी तिरंगा रैली करा दी ऐ ते अज्ज खौड़ इलाके दे बिच भारतीय जनता पार्टी दा बक्खी दा एह् रैली कड्ढी गेदी, जेह्ड़ी मते सारे ग्राएं च फिरदी होई लोकें गी इकजुट कीता ऐ और कन्नै एह् मांग कीती ऐ कि पाकिस्तान अगर दोबारा इ'यै जेही हरकत करदा कि उसी परतियै इ'यै जेहा सबक सखाया जा। ऑपरेशन संदूर दी कामयाबी दे बिच भारतीय जनता पार्टी दी तिरंगा यात्रा जेह्ड़ी इसलै पूरे देश च चला दी ऐ ते जम्मू दे बार्डर इलाके च बी जेह्ड़े बीजेपी दे कार्यकर्ता न, जि'यां सुरेश होर उत्थै न, सुरेश शर्मा, ते ओह् लग्गे दे न लोकें गी किट्ठे करियै ते रैलियां जेह्ड़ियां करन। बन चुका था, उसने भी जिंदाबाद। इंडियन आर्मी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। इंडियन आर्मी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। इंडियन आर्मी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, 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 वंदे मातरम। एह् अज्ज दे साढ़े प्रोग्राम च वीडियो ते फोटो ते कुछ मुद्दे जेह्ड़े तुसें भेजे दे हे, अपने मुद्दे सानूं जेह्ड़ा व्हाट्सएप नंबर दित्ते दा खबर दे उप्पर, एह्दे च अपने इलाके च भेजी सकदे ओ। प्रोग्राम गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करेओ ताकि ज्यादा मुद्दे आन ते अस अपने प्रोग्राम च शामिल करचै तुं'दे जित्ते दे प्रतिनिधि तक्कर ते एडमिनिस्ट्रेशन तक्कर, सरकार तक्कर मुद्दे अस रखचै ताकि कुछ मुद्दे तुं'दे हल बी होई जान। कल फ्ही मिलगे। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ तुसें, इसी लाइक शेयर जरूर करेओ। ते एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइजेज, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F।